इस्लाम कोर्ट में ॻोठाणनि पारां ज़मीन जो मुकमल मुआवज़ो न मिलण ऐं माल जा चरागा ख़त्म करण वारे अमल ख़िलाफ़ एहतिजाज कयो वियो। न्यू मॉडल विलेज थरकोल ब्लॉक 2 जे ॻोठ न्यू सैनरी दर्स वासिन ताज मोहम्मद दर्स, नबी बख्श दर्स, मंज़ूर दर्स, गुलाम हुसैन दर्स ऐं ॿिनि जी अॻवानी में एहतिजाज कयो वियो। अॻवाणनि जो त सिंध एंग्रो कोल माइनिंग कंपनी ऐं सिंध सरकार पारां ॻोठ न्यू सैनरी दर्स वासिन खे आबाद करण खां अॻु जेके वाइदा कया विया हुआ उहे वफ़ा नाहिन कया विया। हुननि जो त कंपनी पारां गौचर जी ज़मीन नाहे ॾिनी वई, जंहिं सबबु असांजो माल बुखो काटण ते मजबूर आहे। मुज़ाहिरीन जो त असांजो गुज़र सफ़र माल ते आहे। माल जा चरागा न करण करे ॿियो मुखालिफ़नि पारां झंग वढण ख़िलाफ़ असां कंपनी ऐं सिंध सरकार जे चूंडियल नुमाइंदनि खे वक़्तनि शिकायतूं कयूं आहिनि, पर कंहिं बि असांजे जाइज़ मसइले ते तवजो नाहे ॾिनी। एहतिजाज कंदड़नि सिंध सरकार ऐं कोल माइनिंग कंपनी खां मुतालबो कयो त असांखे समूरी सहूलियतूं ऐं ज़मीननि जा मुकमल मुआवज़ा ॾियण सां गॾोगॾु माल जे चरागा लाइ ज़मीन ॾिनी वञे।